हाँ तो नमस्कार भैया लोग। आजकल प्यार कम और शौक ज्यादा होता, यही से हमार खेसारी भैया कहतानी कि कमे तू लव ज्यादा शौक करेलू, यार कमे तू लव ज्यादा शौक करेलू आ बेटिंग बतावे तो ब्लॉक करेलू। अरे अब का बताइए भैया लोग, हमारा जानू के सेम कंडीशन बा। हम तनी मुनी अपना मौसी से का बतिया लेनी, हमार जानू बेटिंग देख के साफा ब्लॉक मार देत बाड़ी। ओकरा बाद से हम कहत फिरतानी कि जाने तहार मम्मी कसम हम उमे के ना होई। बाकी हमारा जानू के समझावल आ काली माई के खुश कोइल बराबरे बा ए भैया लोग। बाकी और का बताइए भैया लोग, आजकल तो जानते बानी कि प्यार कम होता बाकी खर्चा ज्यादा होता। अरे एगो के खर्चा चलते नइखे तो दूसरकी के खर्चा कहाँ से चली। बाकी अपन जानू तो माने वाला है नइखी। एक तो हम पहले ही से हो गईनी कंगाल माल के चक्कर में, आ ऊपर से हमार जान बुझतारी कि हम तो दूगो रखले बानी। ई प्यार मोहब्बत में बड़ा धोखाबाजी बा ये भैया, केतनो मना लो बाकी जान सुने वाला नइखे। उनकरा देह में पूरा शक के बीमारी भरले रहता। ए भैया लोग, अगर शक के बीमारी के कोनो डॉक्टर होई नु तो तनी मुनी हमरो के बता देम लो, हम हु जाके अपना जानू के इलाज करवा ले। जैसे इतना कंगाल भइल बानी, 2-4 कट्ठा औरी बेच के अपना जान के ठीक से दवा बीरो करा देम। काहे से अगर यही शौक रहीनु तो कहियो लव ना होई। लागतानु कि हमारा लव के हमार जानू डोभ लगा के साफ को देले बाड़ी।